नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक मोगाच स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी भरतनाट्य गुरु उल्लाल मोहन कुमार हांगेले वळख दितस. सगळे दक्षिण भारतांतू पंदनल्लूरू शैलीचे ज्येष्ठ भरतनाट्याचो गुरु उल्लाल मोहन कुमार हांचो जन्म उल्लाल गांवच्या कोल्या ग्रामांतू 1934 इसवींतू जाल्लो. तटवर्ती कर्नाटकाचे अगदी मनमोहक कला प्रकार यक्षगानांतू प्रभावित जाल्लो हो तरणाटो सगळेय भारताचे अगदी पुरातन नृत्य शैली भरतनाट्य शिकूंक उत्सुक जावन आजच्या काळार नृत्य गुरु राजन अय्यर हागेलो शिष्य मंगळूरच्या मास्टर विठ्ठल हांगे लागीं पूर्वी शिक्षण हांनी घेतले. देशाचो अगदी श्रेष्ठ पंदनल्लूरू शैलीचो महागुरु कलामंडलम नृत्यशाळेचो राजरत्नम पिळ्ळै हांगेले शिष्यवृत्ती प्राप्त करूंक खूब कष्ट पाविलो. खूब आर्थिक अडकळ आसूनय मोहन कुमार हांनी श्रद्धा आणि सबुरीन भरतनाट्यम शैली आपणायली. नृत्यकार जाल्लो हो कलाकार कालक्रमेण वरसभर तालीम करून गुरु स्थानाचेर पावले. तटवर्ती कर्नाटकांतू 50 इतले नृत्य गुरूंक तांणी तयार केले आणि 100 शिष्यांक ही महान विद्यादान दिले. 1957 इसवींतू तांणी उल्लाल असले ल्हान गावांतू नाट्यनिकेतन नृत्यशाळा आरंभ केली. तांगेले शिकवणेंतू भरतनाट्याचे खडक शिस्तू आणि पारंपरिक शैलीचे रसाचो मिश्रण आसून नटुवांग आणि जतीस्वर शिकचे आमचे सौभाग्य म्हणून तांचे शिष्य वर्गान केदनाय म्हणता आणि तांणी मोहनाभिवंदन म्हणले गुरुकाणीक तांकां ओपला. असले अप्रतिम प्रतिभावंत गुरुन तयार केलेले भस्मासुर मोहिनी जगद्गुरु शंकराचार्य, शिवरामेश पंथ, मन्मथ दहन असले नृत्य रूपकां खूब लोकप्रिय असत आणि कांय तर 8000 फावटी देश विदेशांतू प्रदर्शन जाल्ल्यान. कर्नाटकाचे 7 देवियांली कथा 7 दायनर म्हणलेले तुळू नृत्य रूपक साभार 900 फावटी देश विदेशांतू प्रदर्शन जाल्ल्यात. भारताचे कोंकणी समाजाचो भूषण कर्नाटक कला तिलक नाट्याचार्य उल्लाल मोहन कुमार हांकां साभार मान सन्मान लाभल्यात. त्यापैकी 2024 इसवीचे कर्नाटक राज्योत्सव प्रशस्ती, 2012 इसवीचे नाट्य राणी शांतला प्रशस्ती, 1985 इसवीचे नृत्य अकादेमी प्रशस्ती आणि हेर प्रशस्ती प्रमुख जावन आसत. तांणी करावळी नृत्य कला परिषदेचो स्थापक अध्यक्ष जावन आसत. तांगेले नृत्यशाला नाट्यनिकेतनाचो सुवर्ण महोत्सव मंगळुराचे पुरभवनांतू 5 दिवसाचे नृत्योत्सवा मुखांतर आचरण केला. सुप्रसिद्ध अंतरराष्ट्रीय नर्तकी वसुंधरा दोरेस्वामी हांगेले पारंगोत्सवांतू उल्लाल मोहन कुमाराक सुवर्ण पदका सांगत नृत्य सुंदरम बिरुदू दिवन गौरव केला. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदाय तर्फेन भरतनाट्य गुरु उल्लाल मोहन कुमार हांगेला आठव करता ती नमस्कार.